वेलकम बैक राजमुख टेलीविज़न ते ज्वाइन किया है कानूनदान सीनियर कानूनदान मोहतरम जनाब शोआब वस्तो साहब मूंसां गॾु आहिनि उनखे वेलकम चऊं था तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में। सर महिरबानी साईं, सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो तव्हांजे साम्हूं आहे। रूलिंग हुजे स्पीकर जी, डिप्टी स्पीकर जी, सदर असेंबली तहलील कई, उनखे आइन सां मुतसादिम आइन जे ख़िलाफ़ इहो कमु कयो वियो आहे। छा चवंदो इन ते, छा अॻिते थियण वारो आहे? को रेफरेंस थींदो, आर्टिकल 6 अप्लाई थींदो, छा थींदो हाणे इमरान ख़ान सदर साहब या ॿियूं डिप्टी स्पीकर जे ख़िलाफ़? ॾिसो, सुप्रीम कोर्ट जेको बि फ़ैसिलो कंदी आहे उन में इहो ॾिसंदी आहे त छा जेको फ़ैसिलो थियो आहे उहो आइन जे मुताबिक़ आहे, कानून जे मुताबिक़ आहे। ऐं जेकॾहिं उहो आइन जे या कानून जे मुताबिक़ न हूंदो आहे त पोइ उनखे उन हवाले सां उहो फ़ैसिलो ॾींदी आहे त हे आइन जे ख़िलाफ़ हुयो चाहे कानून जे ख़िलाफ़। सही। तो हाणे हे जेको फ़ैसिलो आयो आहे हिन में सुप्रीम कोर्ट चयो आहे त हे आइन सां मुतसादिम आहे। हिन मतिलबु आहे त आइन जी भञकड़ी थी आहे। पर हाणे इन में मुंहिंजो पंहिंजो ज़ाती ख़्यालु इहो ज़रूरु आहे त आर्टिकल 6 जो अतलाक जेको आहे सो नथो बीहे, छाकाणि त आर्टिकल 6 में जेको स्पिरिट आहे उहो डिफरेंट आहे। उहो ईअं ई आहे त हिन में हालांकि कोशिशि कई वई आहे, हिन में बि जेको जंहिं तरीक़े सां डिप्टी स्पीकर ॼाणी बुझी हिकिड़ो गैर आइनी तरीक़े सां सॼो प्रोसीडिंग हलायूं, पर हिन में मुसीबत इहा हुई जो नेशनल पार्लियामेंट में जेके बि प्रोसीडिंग्स हलंदियूं आहिनि उन्हनि खे तहफ़ुज़ आहे आइन में, उन्हनि ते कोर्ट को बि रूलिंग नथी ॾेई सघे, इंटरफेयर नथी करे सघे। पर जेकॾहिं उहो अहिड़ो को फ़ैसिलो आहे या अहिड़ी का प्रोसीडिंग आहे जेका आइन जे ख़िलाफ़ आहे त उन ते सुप्रीम कोर्ट हाणे हिन फ़ैसिले में चयो आहे असां इंटरफेयर करे सघूं था। तो हिकिड़ो इन खां पहिरियों अभाम ज़रूरु हुयो त छा सुप्रीम कोर्ट इंटरफेयर करे सघे थी या न। हिकिड़ो इहो जेको मामिलो तइ थियो त न, जेकॾहिं सुप्रीम कोर्ट ॾिसे थी या सुप्रीम कोर्ट में का पिटीशन अचे थी त उन में इहो नज़र थो अचे त वाकई जेको अमल थियो आहे उहो गैर आइनी आहे, उन में सुप्रीम कोर्ट या कोर्ट्स जेके आहिनि उहो इंटरफेयर करे सघनि। बाक़ी ज़ाहिर आहे इमरान ख़ान जंहिं तरीक़े सां तव्हांखे यादि आहे सही उन राति जेको कुझु बि थियो सुप्रीम नेशनल असेंबली में, उहो हिकिड़ो तमामु वॾो हिकिड़ो मां सम्झां थो त मज़ाक़ हुयो आइन सां ऐं जमहूरियत सां, ऐं जंहिं तरीक़े सां हुननि हिकिड़ी बिल्कुलु कानूनी ऐं हिकिड़ो जेको आइनी तरीक़ो हुयो वोट ऑफ नो कॉन्फिडेंस जो उनखे सेबोटाज कयो। ऐं सेबोटाज करण खां पोइ बिल्कुुलु हुननि इहो कोशिशि कई त ॼण उन में न सिर्फ़ु डिप्टी स्पीकर इन्वॉल्व हुयो बल्कि प्रेसिडेंट बि इन्वॉल्व हुयो। सही। ऐं छो त उन खां पोइ प्राइम मिनिस्टर बि इन्वॉल्व थियो, जीअं हिकदमि असेंबलियूं डिज़ोल्व करे छॾियूं। सॼो जो सॼो जेको आहे बदनीयती जी बुनियाद ते थियो हुयो। आइन खे वाकई सबोटाज करण जी कोशिशि कई वई हुई। तो उन नतीजो सुठो निकितो आहे, सुप्रीम कोर्ट जजमेंट सुठी ॾिनी आहे ऐं ॾिसजे त इन सां हाणे जमहूरियत खे केतिरो फ़ाइदो थो पुॼे। सर, इन ते वरी अञा सख़्तु रिएक्शन आयो आहे। सुप्रीम कोर्ट इहो बि चई छॾियो आहे त का साज़िश जो बि को न आहे, का शइ अहिड़ी कोन थी आहे। हिकु ॿी अॼु उन्हनि जे मेंबरनि इहा बि ॻाल्हि कई आहे त जेको आहे एस्टेब्लिशमेंट अदलिया जे मथां जेकी तनक़ीद कई आहे, वॾी सख़्तु तनक़ीद कई वई आहे। एतिरे ताईं त चयो आहे त उन्हनि जे मुंहं खे खून लॻी चुको आहे सियासी फ़ैसिला करण जो, सख़्तु तनक़ीद आहे ॾाढी। ऐं ॾिसो, जॾहिं बि फ़ैसिलो ईंदो आहे, फ़ैसिले जे मथां तनक़ीद करणु उहो हक़ु आहे, छाकाणि त उहो पब्लिक डॉक्यूमेंट हूंदो आहे। उन ते सुप्रीम कोर्ट को बि फ़ैसिलो एक्शन नथी खणी सघे, पोइ उहो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट में फॉल नथो करे। हा, मौज़िब ज़बान इस्तेमालु करणु घुरिजे, जजनि जे ख़िलाफ़ न ॻाल्हाइणु घुरिजे, जजमेंट जे ख़िलाफ़ बेशक ॻाल्हाइणु तव्हांजो हक़ु आहे, तव्हां भली हुन ते तनक़ीद कयो। सो पर हाणे छा आहे त असां वटि हिकिड़ी रिवायत थी वई आहे, तव्हांजे हक़ में फ़ैसिलो ईंदो त तव्हां तारीफ़ कंदव, तव्हांजे ख़िलाफ़ ईंदो त तव्हां जजनि खे गारींदव शुरू कंदव। इहो हिकिड़ो असांजे जेको सियासत जो अलमियो आहे। तव्हां ॾिसो, कल्ह शरीफ़ जेके हुया उहे नवाज़ शरीफ़ त पूरी हिकिड़ी तहरीक हलाई, मुझे क्यों निकाला, ऐं हाणे उहे चवनि था त वाह वाह तमामु सुठो कमु कयो आहे सुप्रीम कोर्ट। सो इहा मुनाफ़िकी असांजी सियासत में अनफॉर्चुनेटली हाणे हिकिड़ो आम
ईअं खणी चओ त हिकिड़ो असांजो हिकिड़ी हक़ीक़त बणिजी चुकी आहे त जॾहिं बि तव्हांजे हक़ में को फ़ैसिलो ईंदो त वाह वाह, तव्हांजे ख़िलाफ़ त पोइ तव्हां ॾियो हुनखे। बिल्कुलु सुठो फ़ैसिलो आहे, हिकिड़ो तमामु मुतवाज़न फ़ैसिलो आहे, बैलेंस फ़ैसिलो आहे। इन में जेके जेके अभाम हुया, जेके हिकिड़ा शक शुबा हुया, जेको एम्बिग्यूटीज़ हुयूं, उहे सभु ख़तमु थियूं आहिनि ऐं हिकिड़ी हद मुक़ररु थी आहे। सुप्रीम कोर्ट इहो बि चयो आहे त सुप्रीम कोर्ट इहो बि चयो आहे त कोर्ट्स खे प्रोसीडिंग्स जेके हलंदियूं आहिनि असेंबलीअ में, उन में इंटरफेयर करण जी या उन में कंहिं क़िस्म जो मुदाख़लत करण जो हक़ कोन्हे। सिर्फ़ु उन सूरतुनि में ई थींदो जॾहिं आइन जी पामाली थींदी, छो त कोर्टुनि जो कमु आहे आइन जी जेका इंटरप्रिटेशन करणु, आइन जो दिफ़ा करणु। सही। इन करे मां सम्झां थो सुठो फ़ैसिलो आहे। बाक़ी हाणे हे जेको चवनि था इहो चवंदा रहनि भली। सही। सर, इमरान ख़ान जी सियासत तव्हांखे पाण ख़बर आहे शुरू ॾींहं खां वठी करे टकराव वारी आहे, जॾहिं खां इक़्तिदार खां ॿाहिरि वियो आहे। एस्टेब्लिशमेंट ते तनक़ीद, इदारनि ते तनक़ीद, आइनी इदारनि ते तनक़ीद थींदी अचे थी। हिन फ़ैसिले सां तहरीक इंसाफ़ इमरान ख़ान खे सियासी नुक़सानु केतिरो पहुचंदो? साईं, मां सम्झां थो त हिन सां इमरान ख़ान खे फ़ाइदो पुॼंदो। इमरान ख़ान जो जेको बयानियो आहे न, उहो आहे ई दरअसल इहो त साईं सभु मिली विया आहिनि, एस्टेब्लिशमेंट बि मिली वई आहे, साज़िश थी आहे, अमेरिका बि मुंहिंजे ख़िलाफ़ आहे, हाणे उहो जजनि खे बि हुन शामिल करे छॾियो आहे। हुनजो बयानियो आहे ई इहो त मां मज़लूम आहियां, मां हक़ ते आहियां, मुंहिंजी जेका जदोजहद आहे उहा जेको आहे इंसाफ़ जे लाइ आहे ऐं मदीने जी रियासत लाइ आहे। ऐं हाणे हो बिल्कुलु सिधो सो मज़हब जो इस्तेमालु थो करे ऐं पाण खे हिकिड़ो इस्लाम जो सिपाही करे थो पेश करे। ऐं असांजो जेको मिडिल क्लास, लोअर मिडिल क्लास जो माण्हू आहे, ख़ासि तौर ते पंजाब में, उहो इन्हनि ॻाल्हियुनि मां ॾाढो मुतासिर थो थिए। सो हे वरी नओं बयानियो ठाहींदो। इन बयानीअ में हाणे हो जजनि जे ख़िलाफ़ बि कुझु न कुझु मिर्च मसालो ॻंढींदो, तंहिं करे हिनखे को नुक़सानु न थींदो, हिनखे फ़ाइदो थींदो। शायदि तव्हांखे पाण ख़बर आहे उस्ताद साहब, पंजाब जी सूरत हाल वॾी इमरान ख़ान कोशिशि कई नून लीग खे कमज़ोर करण जी, नून लीग खे ख़तमु करण जी, नून लीग ख़तमु कोन थी। हाणे बाय इलेक्शन आहे, तव्हांखे पाण ख़बर आहे त इमरान ख़ान खे वाज़िह तौर ते शिकस्त नज़र अचे थी। वरी इमरान ख़ान जो बयानियो इहो हूंदो, एस्टेब्लिशमेंट, इंतिज़ामिया, सभु इलेक्शन कमीशन मिली करे मूंखे हाराए वियो आहे। बिल्कुलु इहो ई बयानो हो त हाणे ई चवे थो, हो त हाणे ई चवे थो त मिस्टर एक्स खे विहारियो वियो आहे लाहौर में, मिस्टर वाई खे विहारियो वियो आहे मुल्तान में, जंहिंजो मतिलबु इहो आहे त एजेंसीज़ जेके आहिनि उहे हाणे हिन जे ख़िलाफ़ कमु थियूं कनि। हो त हाणे इमरान ख़ान जी सियासत में हाणे जेसि ताईं हुनखे इक़्तिदार न मिलंदो, हो का बि ॻाल्हि मञण लाइ तयारु न थींदो। इलेक्शन हाराईंदो चवंदो धांधली थी आहे, खटंदो चवंदो असांखे जेको आहे सो माण्हुनि वोट कयो आहे। इमरान ख़ान हिन वक़्तु हिकिड़ी अहिड़ी ख़तरनाक क़िस्म जी मां सम्झां थो त हिकिड़ो ख़तरनाक क़िस्म जो हिकिड़ो हथियार बणिजी वियो आहे, जेको जिन पैदा कयो हुयो हाणे उहो उन्हनि जे ख़िलाफ़ ई इस्तेमालु थो थिए। ऐं सभ खां वधीक परेशान बि मूंखे लॻे थो उहे ई क़ुवतूं आहिनि, छाकाणि त उन्हनि खे अंदाज़ो न हुयो त इहो एॾो असांजे ख़िलाफ़ एॾो भरपूर क़िस्म जो जेको आहे हमिलो कंदो। ऐं न सिर्फ़ु असांजे ख़िलाफ़ बल्कि अमेरिका जे ख़िलाफ़ पूरो हिकिड़ो बयानियो ठाहींदो। पर तव्हांखे ख़बर आहे त जॾहिं उहो बयानियो कूड़ो हूंदो आहे, उन में का सदाकत न हूंदी आहे, त पोइ अल्टीमेटली उन जा नतीजा ख़राबु निकिरंदा आहिनि। ऐं इमरान ख़ान खे बि यकीनन इहो अॻिते हली इन जो नतीजो मिलंदो जॾहिं इस्टेब्लिशमेंट जे बि ख़िलाफ़ थींदो। मुल्क में ॾिसो न हिन वक़्तु जेकॾहिं अमेरिका जेका IMF खे कंट्रोल कंदी आहे, जेकॾहिं IMF जो हथु रोके छॾे त तव्हांजी इकोनॉमी किथे पुॼंदी। ऐं इहो इमरान ख़ान खे अहसासु ई कोन्हे त वरी बि तव्हां वञो केॾे था, IMF ॾे था वञो, बचाईंदी केरु तव्हांखे, IMF बचाईंदी। इहो हिकिड़ो अलमियो आहे। हे हिकिड़ी ख़तरनाक सियासत थो खेॾे, जंहिंजा नतीजा लॉन्ग रन में या ईंदड़ मुस्तक़बिल में तव्हांखे, जेकॾहिं इमरान ख़ान इहो बयानियो अञा अॻिते वधायो त ख़ाना जंगीअ जी सूरत हाल थी सघे थी। प्लस तव्हां सां दुनिया में जेको तव्हांजी जेका अॻु में ई जेका हालत आहे उहा वधीक ख़राबु थींदी। चाइना तव्हां सां हिन वक़्तु कोन थो ठहे,
अमेरिका जे ख़िलाफ़ था ॻाल्हायो तव्हां हर वक़्तु सही ॻाल्हि आहे त भई तव्हां अमेरिका जे ख़िलाफ़ तॾहिं ॻाल्हायो जॾहिं तव्हां वटि एतिरा तव्हां वटि एतिरी तव्हां वटि क़ुवत हुजे तव्हांजी इकोनॉमीअ में, तव्हांजी सियासत में, तव्हांजे मुआशरत में। हिते त हर शइ तव्हांजी दारोमदार आहे वेस्ट ते या चाइना ते, ऐं मथां वरी तव्हां सभिनी खे गारींदो। वॾी महिरबानी तो ये सर, वॾी ख़तरनाक महिरबानी। क़िस्म जी पॉलिसी। टाइम लिमिटेड आहे, वॾी महिरबानी साईं। शोआब उस्तो साहिबु असां सां गॾु हुयो, ॿाहिरि हुया, अमेरिका हुया, उतां असांखे हुननि टाइम ॾिनो, हुनजी वॾी महिरबानी। ब्रेक जो टाइम थियो आहे, ब्रेक खां पोइ